जोहार, नमस्कार। हमरे मने उपस्थित आई आज बानाहाट प्रखंड कर तोतापारा चाय बागान में हमरे उपस्थित आई और आज देखते जे यहाँ भव्य रीति से विश्व आदिवासी दिवस यहाँ मनाल जाता है। 28वां विश्व आदिवासी दिवस, वो भी उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर ओर से। और आज हमरे यहाँ देख सकते जे बहुत ही उत्सव मनाई कर नियर जैसन कि आज विश्व आदिवासी दिवस सके। और आज न सिर्फ एगो समुदाय कर लेकिन, मतलब एगो क्षेत्र कर लेकिन नहीं, ये पूरा आदिवासी समुदाय, जहाँ भी आदिवासी आदमी मन बसोबास करे ना, हरेक कर लेकिन ये खुशी कर दिन है के। और आज यहाँ एगो यात्रा लागल नियर ही पूरा भीड़ होई के बहुत सारा आदमी मन यहाँ गांव कर, गांववासी मन हो या फिर पूरे डुअर्स क्षेत्र कर अलग अलग जगह से आए के आज यहाँ यात्रा नाचे नियर पूरा मेला ही लगाई के आज विश्व आदिवासी दिवस के आज मनाते हैं, 28वां विश्व आदिवासी दिवस के। और बहुत ही भव्य रीति से ये कार्यक्रम के यहाँ मनाल जाते हैं और विशेष करके उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर ओर से ये कार्यक्रम कर आज आयोजन करल जाए। हमारे उनके बीच में उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर सदस्य मन भी उपस्थित हैं। विशेष मन कर जे आज यहाँ जे आयोजन करल जाए कार्यक्रम कर और आयोजक कमेटी हमके बीच में आए और विशेष करके यहाँ ये आयोजक कमेटी और साथ ही उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर अध्यक्ष यहाँ हमके बीच में उपस्थित आए। और अध्यक्ष से ही हमरे मन जाने के चाहब जे कि उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर अध्यक्ष कृष्ण खड़िया हमके बीच में आए। सबसे पहले हमरे मने रोरे जोहार जनेला कृष्ण खड़िया जी। और आज कर जे कार्यक्रम हमरे देख ली, बहुत ही सुंदर रीति से यहाँ कार्यक्रम का आयोजन करल जाए, एगो यात्रा ही लाई। आज एक खुशी कर दिन है के आदिवासी समुदाय कर लेकिन, तो आज रोरे ई कार्यक्रम कर आयोजन कर रही यहाँ, तो आज इस कार्यक्रम कर दौरान से यहाँ कर टोटापाड़ा चा बगान कर जे वासी मनाए, उ मन के का संदेश देवे के लिए ई कार्यक्रम में आयोजन करल जाए? हमिन के जे आदिवासी समाज जे है के सेठो अपन आंदोलन के अपन संस्कृति के साथ साथ ही लेके चलेला। आंदोलन और संस्कृति दुयो एक के साथ में। जब तक हमिन के संस्कृति नहीं बाची, हमिन आंदोलन का नहीं करो। तो हमिन के संस्कृति ही हमिन के आंदोलन के पहचान है के। तो आज हमिन हिया जे तोतापड़ा के ग्राउंड में हमिन यह संदेश देख चाहती कि आज जे हमिन जे गोटा तराई डुअर्स, तराई से लेकर कुमार ग्राम तक जे हमिन यहाँ जे एकत्रित हो ही, लाखों बाधा विपत्ति के बावजूद भी जे हमिन आज यहाँ एकत्रित हो ही, ई तो कहीं ना कहीं हमिन के एगो एकता कर प्रतीक है के। और ये एकता कर प्रतीक ही हमिन के लगिन आंदोलन है के। ई तो हो सकेला आने वाला दिन में एगो बहुत बड़का जन आंदोलन के शुरुआत भी हो सकेला जे आने वाला दिन में काले कि आदिवासी समाज के, चाहे वो सरकार के जरिए हो या फिर विभिन्न तरीके से हो, एगो कोना में केर देवल जात है। कभी कास्ट के नाम पे, कभी दारू के नाम पे, कभी चाय सुंदर के नाम पे, तो अलग अलग जगह में हमिन के एक कोना में केर देवल जात है। तो ई चीज़ के लागे बहुत हो गया, कहीं ना कहीं एखन आदिवासी समाज जाग चुई है और तराई डुअर्स में एगो अलग ही माहौल हमें देखे के लिए मिलीला। तो आज जे हमें प्रोग्राम कर ली के हमें के एक उद्देश्य है कि हमें एगो एकता कर प्रति दिखा ली अपन हक और अधिकार के लगे, ताकि आने वाला दिन में हमें इस चीज़ के अपन आवाज़ के और ज़्यादा बुलंद करे सकें। मैं रोरे में बता दे चाहना जो उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन हमेशा से जो कि चाय बगान कर युवा मन के लेके इस संगठन के बनाल जाए और हमेशा से संघर्ष करते आए। लेकिन आज मैं रोरे कर मुख से मैं जाने के लिए चाहना जो उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर मेन मुद्दा का है के काले हर बार रोरे मने संघर्ष करत थी, कौन मुद्दा के लेकर रोरे चलत थी, छोटका सा शब्दों में मैं जाने के चाहना। हमें के उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन के मेन गठन होए के एक मात्र उद्देश्य रहे है के जे कि चा बागान में 150 200 साल से बसल हमिन कर आदिवासी, गोरखाली जितना भी समुदाय मन आए, वो मन के जमीन के अधिकार। काले कि एखन तक ले भी हमिन जगह जमीन के अधिकार नहीं थे और जब तक हमें के जमीन का अधिकार नहीं मिली, हमें ई जगह में मालिक होते हुए भी, काले कि हमें इस जगह का बना ली, मालिक होते हुए भी हमें ये नौकर के ज़िंदगी जियो थी। और साथ ही हमें एगो इसलिए एगो समाज कर हमें परिकल्पना करीला जहाँ हमिन के आदिवासी मन के उमन के हर एगो हक और अधिकार मिलो, एगो स्वस्थ समाज जहाँ सबके के पढ़े के अधिकार मिलो, जेके सबके के अधिकार मिलो और अपन आवाज़ के खुल के उठाए के चाहो, ना कोनो डर रहो, ना कोनो भय रहो। ई समाज के हमें परिकल्पना करीला और जमीन का अधिकार ही हमिन के मेन संगठन के उद्देश्य है। धन्यवाद। और बता दो चाहो ना जे जिस प्रकार से आदिवासी दिवस आज यहाँ मनाल जाता है उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन के ओर से, उकरे ही सदस्य हमरे के बीच में आए हैं और डॉक्टर जय प्रफुल्ल लाकड़ा जी हमके बीच में उपस्थित हैं। तो डॉक्टर जय प्रफुल्ल लाकड़ा जी से भी कुछ बातें करब। दादा, जोहार है रोरे के। जोहार जोहार। आज कर जे कार्यक्रम है, आज यहाँ कर ही नहीं बात करूँ मैं, आज पूरा विश्व भर में आदिवासी दिवस मनाल जाते है। तो आज कर दिन विशेष मैं जे जे मन देखत आई, आज इस वीडियो के देखत आई, उ मन के रोरो कर द्वारा से कुछ संदेश, अगर आज कर जे कार्यक्रम होते विश्व आदिवासी दिवस, एक छोटका सा कुछ संदेश कि हाँ, आज काले मनाए के चाहिए हमरे के, आज पूरा डुअर्स भर के या पूरे जे भारतवर्ष में जितना आदिवासी मनाए, उ मन के आदिवासी दिवस के इम्पोर्टेंस काले देवे के चाहिए, ये बारे थोड़े कुछ जाने के चाहिए। सबसे पहले रौरेकर चैनल के माध्यम से उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर ओर से सबके आदिवासी दिवस कर हार्दिक शुभकामनाएं और बधाई। और आदिवासी दिवस हर एक जगह मनाल जाए के चाहे पूरा विश्व में। और यह ले काली के एखन जे मौजूदा परिस्थिति जे बनी लाइक है, ये ऐसा परिस्थिति है जहाँ हमनी मन कर आदिवासी, विशेषकर आदिवासी बनकर भाषा, कल्चर, संस्कृति बा उमन कर एक तो नॉलेज सिस्टम है, ओके नीचा करके देखल जाए। तो ओके चैलेंज करे के ले कि भाई, ऐसा हमनी नखी, हमनी मन कर अपन इतिहास है, अपन कल्चर है, अपन संस्कृति है, अपन वेशभूषा है, अपन गाना है, अपन जीवन पद्धति है और वो केकरो से कम नखे से ले। और दूसरा चीज़ है, जे हिसाब से जल, जंगल, ज़मीन खत्म होते जाते और हमेशा सदियों से आदिवासी समाज जल, जंगल, जमीन के संरक्षण कर के रखे और वह ले हमने मन के आदिवासी दिवस हर एक जगह पूरा धूमधाम से मनाए के। और एक तो विकल्प कि दुनिया के अगर बचाए के, अगर ये दुनिया के हमने मन के बहुत सारा से बचाए के, खत्म होए से बचाए के, जे हिसाब से पर्यावरण के हनन होते, तो आदिवासी मन कर जो चिंताधारा है, जे जल, जंगल, जमीन और खनिज संपदा के बचाए के रखे और उमन कर जीवन पद्धति, उमन का संस्कृति, कल्चर, वेशभूषा ओके बचाए के पड़े, ओके संरक्षण करे। और ओहे एक तो प्रतिवाद कर आवाज़ है कि आदिवासी दिवस और सब जगह आदिवासी दिवस मनाल जाए के। और अगर हमने मन डुअर्स तराई कर क्षेत्र में देखो तो आंदोलन कर, जन आंदोलन कर बिगुल बज चुके। अगर हमने मन पिछला कुछ वर्षों से अगर कंपेयर करके देखो, ई वर्ष बहुत सारा जगह आदिवासी दिवस मनाल जाते, छोटका बड़का स्तर पे बहुत जगह मनाल जाते। ये एक ठो बिगुल बज जाएगा जन आंदोलन कर और आवे वाला समय में बहुत बृहद जन आंदोलन हुए और उकर विशेष कर उकर नेतृत्व आदिवासी समाज द्वारा तराई में करी। सो धन्यवाद रौरे के। आज कर जो सुंदर जो कार्यक्रम आज यहाँ आयोजन करल जा है और ई जे विश्व आदिवासी दिवस कर आज 28वां बार है, इस बार 28वां विश्व आदिवासी दिवस है और विशेष करके ये पूरा आदिवासी समुदाय का लेकिन खुशी कर माहौल है, खुशी कर दिन के। और आज पूरे भारतवर्ष कर, पूरा विश्व भर कर आदिवासी बने जे इस दिवस, इस दिन के, इस दिवस के बड़े खुशी और आनंद के साथ में मनाते हैं। चाइना हम इनके कहा जाए कि हम ना शक्ति तकी, लेकिन हम के संगठनों में भी जे आज पीएचडी कंप्लीट करके हम के संगठन में आए, देखा हम ना शिक्षित आई। तुमके कहा लगा हम ना शिक्षित आई। हम इनके समाज के कहा जाए कि ई मन खाली हारी और दारू पिए ना, कोनो नहीं करे ना का। दूसरा समाज के आदमी मन हारी दारू नहीं पिए ना, पियन कि नहीं पियन? पियन कि नहीं पियन? तो ई कलंक खाली हम इनके आदिवासी समुदाय को ऊपर काले एक चाहिए। इसमें बात ना लगे कि हम खाली पीला, हर एगो समुदाय पिएला आई के लगी, हर एगो समुदाय हर दारू पिएला, लेकिन खाली हम इनके समुदाय के खाली गाली गलौज करे जाए ना कि आदिवासी समुदाय माधवा रखे के। आदिवासी समुदाय को नहीं पूछला कह के। हम इनके हर एगो जगह, हम इन पीडीओ ऑफिस भी जाए ले, हम इनके एगो ठीक से बात नहीं नहीं करे ना। लेकिन वो दिन नहीं खे दूर, वो जे दिन रहे अत्याचार कर, वो दिन एखन अंतिम छोर बटे आए लागे। काले के तरह डुअर्स के आदिवासी युवा मने एगो युवा शक्ति एखन जागे लागे। जागे लागे कि नहीं?